देवागो जहो जहो मयि प्राणं मानौ जन्मे चित्रं चक्षुषो हृदय मनसो प्रियस्वतिर्मे ददातु सन्नो भवतो भुवनस्पति ओम भूरस्वः। आयो भैया एक बोल ले लो रह गया तो जो रह गया ओम कयानद्राभुवधूति सदा व्रतः सका कया सतिष्ठया व्रता कचा सत्यो मदानामकम् अभिगुणः सखी नाम विता चरित्रिणाम संभवाशो दिवे इंद्रो विश्वचराजति सन्नो असुधिपदे संचतुष्पदे सन्नो मित्रः संवरुणः सन्नो भवत्यर्यमा सन्न इंद्रो विसुरुक्रमः सन्नो वातः भवता गुंसन्नतपतुजः सन्नः कनिकृतदेवानरधन्यो अविवर्गतो अहानितं भवन्तु नः गुंरात्रिः प्रतिधीयताम सन्न इन्द्राग्नि भवतामवोभिः सन्न इन्द्रा वरुणारातव्या सन्न इन्द्रा भूषणा वाजसादौ सुमिन्द्रा सुमिताय संयोः सन्नो देवी रविषय आपो भवन्तु वीतये संयोर्विस्रवन्तु नः ज्योनामृतविनो भवानक्षरा निवेदनीयदानः आपो हृदामयो भुवतान ऊर्जे ददातनः महेरणाय जगते यो वहासि भतमो दिवमातरः तस्मा अरङ्गमहमवो यजयाय जन्वत आपो जनयता जनः जौहौ जान्ति अन्तरिजगम् पृथिवी शान्तिरापः शान्तिरो गदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति सर्वगं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेति धृतिद्रगुं हमहमिदृश्यमादुका सर्वाणि भूतानि समीक्षन्ताम् महामिजुक्ते सन्दृति जीव्या संयुक्ते सन्दृति दिव्या सम्ना नमसे हरसे शोभिके नमसे वर्षिके अन्यासे सुमृहीतवे गोपद्वे गौसियो भव नमसे असुविदुते नमसे तन्वे सह समीहसे यतो यतः समीहसे ततो नो अभयङ्करो वसुभ्यः सुमित्र्यान् आप ओषधयः चक्षुर्देवहितान् वरुता पुरुष क्षेम शरदः सदं जीवेम शरदः सदगं शृणुयाम शरदः सदं प्रभवाम शरदः श्याम शरदः सदं भूयद शरदः सदातः सुदिन इन्द्रो वृतसर्वाः पूखा विश्वविहिताः सुदिनतः रक्षो अर्षणेमिः सुदिनो बृहस्पयः पृथिव्यामयो गतिः सवयो दिवन्तरिक्षे पयोदाः पयस्पतिः प्रतितः विष्णोरघाटपति विष्णोः तन्त्रविष्णो विष्णोः शूरति विष्णो ध्रुवति वेदपति विष्णु अग्निदेवता वादो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता देवता जिजा देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता योहौ दान्धे हन्तरिजगं दान्धे पृथिवी दान्धिरापः दान्धिरो कलयः दान्धिः वनस्पतयः दान्धिर्विश्वे देवाः सर्वगं दान्धिः दान्धिरेव दान्धिः सामा दान्धिरेव मनो ज्योतिर्जुकतां महर्ष अनोतरिणं जग्रगं समिमन्दधातो विश्वे देवादयमादयन्तामो हृदयाहिनः अभोजग्निः समिधा जनानां प्रतिधेन विवायते मुखातं मा जवा इव प्रभयामुजिहाना से स्वाहा मूर्धानन्दिवो अर्धिं पृथिव्या वै स्वानमृतम् आयादवनिं कविगुं सम्राजन्नः पात्रं जनयन्तु देवाः सिगायव तडं मर्माणि देवर्मणाचादयामि सोमस्वा नानुवसाम उरोर्वरीयो वर्णसे कृणोत् जनयन् तन्वानुदेवा मदन्तो कवचाय
ओम विश्वतक्षुरद विशतो मुखो विश्वतो भूमि जनयन्त देव एक नेत्रत्राय वो षडो मानसो केतन हे मान आयुगिमानो गोकुमानो अद्वे कुरीरिकः गन्धः तदमित्वा हवामहे हस्त्राय फट् ध्याये निजमहेशम् चारुचन्द्रावतान्ता रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गा पशुवर्गवरा इतिहासं प्रसन्नं पद्मासेन विश्वाद्यं विश्ववन्ध्यं निखिलवयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् त्वं गिरिजामति सहचरः प्राणशरीरं गृहं पूजा देवी तयोपभोगरचना निद्रा समाधिस्थिति सहपदयो प्रदक्षिणविधि श्रोत्राणि सर्वगिरो यद्यत् कर्म करोमि तदखिलम् स्वराराधनं करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा स्वननयनजं वेदं वा सर्वमेतत्समस्व जय जय करुणाब्दे श्रीमहादेव शम्भो नमामि शमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेद निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोदितमिदं गिरिशं करालं हरचन्दारपारं नतोऽहं दुधाराधिसङ्गातघोरं गम्भीरमनोबोधकोटि ओले कल्लोलिनी चारु गंगाल सदवाल बालेन्दु कंठे भुजंगाचलकुण्डलं प्रोनेत्रं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं मृगादितचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं ददामि प्रसन्नं प्रगणं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटि प्रकाशं भजेऽहं भवानी पतिं भावगम्यं कलादितकल्याण सदा सच्चिदानन्ददाता पुरारी चिदानन्द प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी न यावत् अजन्ति लोके परिवादराणां न तावत् सुखं शान्ति सन्तापनाशम् दिवादं न जानामि योगं जपं नैव पूजां न तोऽहं सदा सर्वदा सम्बोधव्यं दुःखोऽप्यतप्यमानं प्रभो पाहि आपन्नमामि शम्भो प्रभो पाहि आपन्नमामि शम्भो प्रभो पाहि आपन्नमामि शम्भो रुद्राश्रमिदं प्रोक्तं विप्रेण हरतुष्टये परन्दिनरा भक्त्या तेषां शम्भो प्रसीदति पार्वतीपतये।